वही हरे बादल। बादल। मुड़ी ल टांग दे। क्या है बादल? कहाँ बेटा? बद, बादल, बद, बद। काय? काय? एदे ओल काय तू? अरे। जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हों कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। त ये देखो ब्यूटी पार्लर, बस बुआ मन के घर के पास में ही है पार्लर, है ना? अउ नहीं है का घर में, बेल बजाए हन, लेकिन कोई नहीं निकलिस हे, ताला लगे हे शायद गेट में अंदर साइड ले। त हमन आगे ना भैया बैठबो एक जगह। तो बुआ ह मोला सुबह के, मतलब, मैं जब ओला बुलाए हों ना, तब भई गई ही आज, ऐसे कह के बोल दिए रहिस हे। तब मैं ह फिर भी से बुलाए हों ओला, त अब शाम के खाना मोर बुआ के इहाँ हे। तो बुआ बोलिस हे, "अब हमर इहाँ तैं खाबे," ऐसे कहिके। अउ मैं अपन देवर ला बुलाए भी हों मेहंदी लगाए ला, बहुत अच्छा से मेहंदी लगाथे ओहा। तो बुआ बोलथे, "भई गे आज इहें सबे कोई खाहा," कहिके, तो आज इहें खाना पीना हे। ले, ले बाबू, चल, ले, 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 चल, चल, ले। चलो तो बीनो, चल, बीनो, बीनो। अब खेल ना, अब का हो गे तोला? जय, चलो, चलो खेलो, खेलो। वो पापा आएंगे, पापा आएंगे, खिलौना लाएंगे भाई, चलो। तो अभी खाना बनाए के समय हो गे रहिसे, त चावल बिनत रहेन ना, त चिंटू ह बिछेल करत रहिसे, त ओला छोड़ा दिए हंव मैं ह, त बहुत रोवत रहिसे। त बुआ ह ओला फिर से खेले बर दूसरा चावल दे दिए हे। तो देखो कैसे बिछत हे अउ खावत घलक हे, मुंह म भर डरे रहिसे मैं। चावल ल बिछत भी हे अउ खात भी हे, त भई गे अब एला छोड़ात हे बुआ ह। अउ पूरा बगरा हे ना, तेला मैं ह ओला बोलत हंव, "आ बेटा उठा," कहिके, त मोर संग म देख देख के ओहू ह उठाए बर सीखत हे, मतलब हेल्प करत हे मोर। अउ लइका मन जब कुछ अच्छा करथे त बहुत अच्छा लगथे, है ना? ऐसे सूजी लगा दे, फिर गोली खवाएंगे, ऐसे करके। खाएगा गोली, खाएगा गोली और डॉक्टर ऐसे सूजी लगाएगा और गोली खवाएगा, पेट में कीड़ा होगा, कीड़ा, कीड़ा। कौन गोली और नहीं देते? डॉक्टर ना गोली देंगे, ऐसे सूजी लगाएंगे और गोली ऐसे खिलाएंगे और पेट में कीड़ा होगा, कीड़ा। कौन गोली पानी देते हैं? बड़ा बड़ा। कौन नहीं देते? पापा लाएंगे गोली और गोली। ठीक है। लाएंगे ना? बाबा, चिंटू के लिए खोवा नहीं लाएंगे पापा। गोली लाएंगे डॉक्टर के पास। सुना, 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 बड़ा बड़ा दवाई लेके आएंगे उसको, चिंटू को क्या करेंगे हम? खिलाएंगे? गंदा है, गंदा है। गंदा, गंदा है। चुप। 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 कौन गिराया बेटा चावल को, बता दे। बता कौन गिराया चावल? सॉरी बोल दो, चलो सॉरी बोलो। हाँ, सबसे सॉरी बोलो बेटा। चलो बोलो सॉरी। बोलो सॉरी। नहीं ना, ऐसे बोलते हैं, नहीं ना। बुआ दादी बोल तो बेटा। चलो बोलो, ए फॉर चिंटू, बोलो, बोल दो बेटा, ए फॉर, बी फॉर। चिंटू सुन ना, और बड़ा बड़ा हाथी ना स्कूल गया था ना, स्कूल बैग लेके ना स्कूल गया था ना, बड़ा बड़ा हाथी और छोटा छोटा हाथी ना बैग लेके ना स्कूल गया था ना, तो वहाँ पे क्या क्या पढ़ना सीखा है बताऊँ? हाथी ना, हाथी टीचर बना था और बड़ा बड़ा हाथी टीचर बन के ना छोटा छोटा हाथी को पढ़ाया। तो क्या पढ़ा पता है? अनार। छोटा हाथी, आप छोटा कैंट हो ना, चलो पढ़ो, पढ़ो, पढ़ो। छोटा कैंट नहीं रोता है भाई। अपने आप लपीटा। A for, B for, C for, D for. A for? B for? C for? A for? A for? B for? ले, हाथी लगाऊंगी, चलो बोलो। A for? B for? C for? D for? E for? Elephant. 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 F for, F for? F for? बदमाशी करत हे। F for fish. F for? ले बोलो तो, F for? अच्छा चलो बोलो, अनार। नहीं लगाएंगे हम, छोटा कैंट लगाएंगे तो। चलो बोलो, अनार। छोटा कैंट लगाऊंगा ना, चलो बोलो ना। अनार। आम। ए दे चिंटू फेर बुता करत हे। सब्जी की टोकरी में। एकर पापा के कहानी सुना दे बुआ एको ठी ओकर बचपन के। कैसे रगड़ रगड़ के नहवाए एकर पापा ला। अति चिड़चिड़हा रहिस कहिथे, तइसने वो अभी चिड़चिड़हा निकलत हे। कैसे पिट्टू? का कहूँ? चिंटू के पापा मतलब रणवीर, कै साल के रहिस हे? 4 साल के। तो मैं ओला कहाँ लेके गे रहेंव? तालाब। अच्छे से ना, आज तालाब में लेके गे हँव तो थोड़ा रगड़ के नहला दव करके नहलाएँव। तो रणजीत का कै साल के रहिस हे ता? वही 4, 5, 6 साल, ऐसे कुछ नहीं, 5-6 साल के। तो ना अच्छा से रगड़ के नहला दव करके नहलाएँव। वो रोए लगिस बहुत जोर से। काबर मोला नहलाएस करके इतना रोए लगिस, गुस्सा। मैं जब नहाए बर पानी में डूबेंव ना, पूरा तालाब के पार के छोटे छोटे पत्थर मन ला इकट्ठा करके मोला ना एकदम मारे, फेंक फेंक के मारे। निकले नहीं पानी से। मैं बूड़ा, फिर मारा, फिर बूड़ा मैं। तो ना सब पूछय कि ए काबर परेशान हे ऐसे करके। मैं फिर बताएँव कि ना एला अच्छा से नहला दे हँव रगड़ के, ओखर नाम से मोला नहलाए हे करके मोला मारा। फिर समझाइस ना, नहीं मारे करके, और फिर रोवत रोवत चुप होइस, तब थक के ना बंद कर दिया। तो तोर पापा कहानी सुन। हाँ। वो थारी लोटा ला इसने पटक दे के खेला, पसंद के सब्जी नहीं बने। कोई ऐसी ना एक घर से सब्जी ला रहा है, तो सब कोई खाना खाए ल बैठे रहे, तो मैं ना तो सब्जी ला सब कोई ला थोड़ा थोड़ा दे देंव, सब कोई बैठे रहे ना, वही में पानी के टब रखा रहा, तो तैं काबर दिएस करके मोला बोल के वो पानी ला एक बार दिस, तो सबके खाना में ना पूरा पानी पानी हो गया। तो मैं ना गुस्सा के ना खूब मारेंव ओला। अरे बाद जाके कहीं ऐसी बदमाशी करथस कहिके अपन बैग में कपड़ा मन ला लेके मैं बाहर निकल के और संकर ला खींच के खड़े रहेंव। तो फिर वो चिल्ला चिल्ला के रोए, कहे, "बुआ, अब मैं नहीं बदमाशी करँव, मत जाना बुआ, मोला छोड़ के मत जाना," ऐसे करके। तो कुछ देर बाद ना बहुत रोए लगिस, बहुत दुख लगे लगिस एकदम दुलासी कि बहुत मारे करके। फिर खोल के आना, तब फिर कहत, "तैं मोला छोड़ के भगत रहे हवस," ऐसे करके। फिर वो बैग के कपड़ा मन ला सब ला वो पीछे वाले गाड़ी वाले में फेंक दिस, छिपा दिस। तहन एकदम मैं भी रोए लगेंव कि बहुत मारे ऐसे करके। तो हमन के प्यार ममता के कारण वो ह हमन ले अपन मम्मा पापा से ज़्यादा हमर पास रहय वो ह। वैसे ही अब थोड़ा थोड़ा चिंटू जिद्दी प्रवृत्ति तो लगथे कि ऐसी जिद्दी रहय ऐसे करके। है ना बाबू? दूसर इहाँ के सब्जी ला खाना पसंद नहीं करत रहिस ना। हाँ, दूसर इहाँ के सब्जी भी देखिस ना, पसंद नहीं करय, नींद आए तो बस खेलते खेलते जेने में पाए तेने जगह सो जावे। कई जगह तो लेकिन वो मामला में ये नहीं है, सोबे नहीं करे। एला कभू अपन मन से नींद नहीं आए हे। हाँ, कैसे मोर कपड़ा पकड़ के कैसे खींचत हे त? गंदी बात। अरे, अरे, सही मारत देखत हे। कहाँ से सीखे? अरे, अरे, नहीं चाबे बेटा, नहीं चाबे, नहीं चाबे। खाना बना लिए हन, एदे बबा खाए ला भी बैठ गए हे, तो अभी मैं चिंटू ल खवा दूहूँ और फिर सब कोई बैठबो खाए ला। क्या देखो बेटा? कहूँ लगवा ले फूफा। कहूँ लगवा ले। अपन शादी में लगवा रहे हो और दूसरे नहीं लगवा रहे। लगवा रहे। सुबह सुबह लगवा रहे थे। नहीं लगवाओ, नहीं लगवाओ, नहीं, फिर लगवा रहे थे, नहीं लगवा रहे थे। एतके में लगवाऊँ बस। हल्दी छूटे पारी ऐसे एकदम रगड़ा दिया, सब पूरा घसरा गे, छोला गे सरे, है ना? हुआं। बूच मा। राशि रात्रि से। कुछ भी होए, लेकिन आज मोला ना एकदम, मतलब, तीजा जैसे लागत हे, तिहार जैसे। अब तीजा के दिन कैसन मन हा लगाथे ना मेहंदी, तीजा के दिन लगाथे ना मेहंदी, एक दिन पहले उपास रहिथे तेन दिन। आज के दिन फरहार करे से एक दिन पहली, मतलब, जेन दिन उपास रहिथे ना, वो दिन रात के मेहंदी लगाथे। आज के दिन सब झन मइके जाथे, पूरा के दिन। हाँ। हाँ। सब झन, अइसने कैसे जान रहे कि सब झन गे होही? अइसने कहिथे त मैं कहिथंव कि हम पहली जा लेथे, लेकिन जे नया नया अभी शादी वाले होही ना, ओखर पहुंच गए होही। कब के लेवाल, हाँ, कब के आठे का नहीं, एक बार। भाग के आ रहा हूँ मैं बस में, अकेला। तो मैं आजे लगवात हूँ मेहंदी ना, तो मोला आजे तिहार जैसे लगत हे। कल तो आही गोलू है ना? माँ तो बुआ, हमन आजे फरहार कर डरे ना ना। देख लेवा, यही हरे मोर देवर। एमन ना तीन भाई बहिनी होथे। सबसे बड़े मोर डेढ़ सास ह, अउ मोर डेढ़ सास के बाद 3 साल के छोटे जीतू ह, अउ जीतू ले 1 साल के छोटे ओकर भाई, एकर नाम हे अंकित, जेला प्यार से अक्की बोलथे सब कोई। अउ चिंटू भी जगत हे, देख लेवा, मोबाइल देखत हे। ऋषि, ऋषि क्या बजे? हाँ? 10:27। 10:27। एती बर बचे हे अभी। एती सुखात हे, तब तक ना बुआ के म लगात हे। तहले बुआ के ए साइड के सुखी, तब तक ना मैं ए साइड लगवाहूँ। ए साइड। यही तो सोचे मैं ज़्यादा दूर ले नहीं लगवात हूँ, बस यहीं तक ले लगवा। अब मैं भैया के हाथ में छापत हूँ मेहंदी। छपाबे ले तोर गाल के छाप देता। चत ले जाए। चत ले। मैं ह बुआ ल कहत हंव, बुआ के हाथ के मेहंदी ल मैं खाली म अइसे मैं छाप लेथंव, मोर हाथ के ल तैं ह खाली हाथ म छाप ले। तोर सुखा नहीं गे? बढ़िया। ठीक है, मैं हाथ मेहंदी ले। बुआ के सही म छप जाही मोर म। कच्चा हे देखा ना मत। अभी। नाजुक हाथ। नाजुक। जागत हस ना बुआ? मैं सो गया हूँ। कैसे पतियाई देखा तो? नींद लगा सब। सही में। देख डरिन सब, अब तक जागत हस के सोए हते ना। सोया मैं। 11 बज गए, 11:04। थोड़ा से बचिस बस मोर मेहंदी ह। ये दे। अब मोला नींद तो नहीं आवत हे वैसे भी आजकल, आजकल का कोनो कोनो दिन मोला नींद नहीं पड़े जल्दी। तो अभी मोला नींद नहीं लगत हे, बस गोड़ में ना झुनझुनी भर गए वाले गोड़ में। ये ह मोरे एक ठो गोड़ में ये ह सो गए, अब एक ठो गोड़ में मैं ह अपन हाथ ला रखे हूँ। ऋषि कतका कन मोबाइल धर के बैठे हे। बेचत हंव, तोला लेना हे का? कतका कतका के? सब 2-2 लाख के, मोर भले सस्ता मिल जाही। उपास हमन का बुआ? उपास हमन। हैं? हड़िया उपास है ना? हड़िया नहीं, कुकरी उपास था। रुक नहीं, दरी तीजा म तो तोला उपास रखवाहूँ। मैं नहीं रहत, मोर बदला तैं रहिबे। सही कहत हंव, मजाक नहीं करत हंव, सही। इम्पॉसिबल, एकदम इम्पॉसिबल। इम्पॉसिबल। बोले तो। इम्पॉसिबल। खाली पेट में दिमाग की बत्ती नहीं जलती, इसलिए दिमाग की बत्ती जलाए बर मैं खाता नहीं था। सही कहिस हे, हाँ। तैं भैया, रहे हस एको बार उपास? नहीं। मैं रहेंव वो एक बार। कैसना टाइप के? चाय पी पी के। अल्लर हो गए रहे मैं। का उपास हे बुआ? हैं? का उपास हे? गन्ना तिहार। गन्ना तिहार के। एकादशी उपास। बिजी रिपेस हो जाथे, लेकिन घर में बैठ के उपास नहीं रह जाए भैया। इधर ही रह जबे। ऑफिस जाहूँ तो रह सकत हूँ नॉर्मल डे में। काबर के ऑफिस जब इतना भूख प्यास कुछ नहीं लगे साले। तो पेट का दे जी। बाकी उपास में तो दूध पी सकत हन। दूध पी सकत रहिस, एक केला घलो खा सकत हस। फल सब खा सकत हस, उपास में। हाँ, उपास हो रही। उपास। का मतलब है, का है तो शाम के बनाए ता फिर उपास के खा। दवा। अभी मैं दूध पी के रही। काल हाल ना गाँव ले गे रहे, मीटिंग रहिस तेन दिन, त उपास कहिके तो चल दे रहिस हे, उपास रहिस त घर गाँव पहुँचे न त का बहुत जोर से भूख लगा दे। केला खाहूँ, वो खाहूँ, ऐसे करे। फिर लाइस केला एक आधा दर्जन, फिर खा लीस, ओकर बाद ठीक लगिस, छटपटात रहिस। पोछाय का जी? अब पोछे हो, बिल्कुल सही सही है। देख तो। ये दे उखड़ उखड़ गे हे मेहंदी, मने दे कलर आ गे हे। इतेक मया। ले तो एक गिलास पानी पिया दे मोला। अभी नहीं लगत भाई। ये ले, देख ले, वह यही हरे मया कहते। एक गिलास ये तो मेहंदी है। मैं तोला हर दिन एक गुंडी पानी पिया तो भुला गे, बाबा का तेला। एक टब पानी कोन पियाथे तोला? एक टब पानी तो कोई नहीं पतियाए, कोई नहीं पतियाए। मैं भात माथा नहीं, पानी इधर से नहीं पता। हाँ, तैं नहीं पियस, हम खाना नहीं बनाओ। बुआ दोनों हाथ में लगवाथे, मोरो मन करत कि मैं दोनों हाथ में लगवाऊं, लेकिन नहीं लगवा सकूं। काबर? बनाबे वो हाथ में। हाँ, ले फिर से बता। ऐसे, ऐसे गोला बनाबे, गोला, एक, दो, तीन, चार ठी नान नान बूंदी बूंदी करता होगा मेहंदी। कोन जीतू मेर बनवाहा आज? पहली तो इसने बनाया, ऐसे बीच में गोला बनाए, ऐसे जी, ऐसे देखा, ऐसे बीच में गोला बनाए, अब एक, दो, तीन, चार ठी था, ऐसे करके देला देला रंगा देता, होगा मेहंदी ओकर, और दे पर घलो बना दे, ऐसे करके, ऐसे करके बनावा है ना पहली। मोर मेहंदी लग गे हे और अब हमन करत हन घर जाए के तैयारी। बहुत रात हो गए होही, करीबन 12-1 बजत हे। तो आप मन से फिर दूसरा वीडियो में मुलाकात होही, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।